इसाई धर्मया संस्थापक येशू ख्रीष्ट बूगु दिंया लुमन्ति शुक्रबार थ्व नखः हनीपिन्सं क्रिसमस डे हंगु दु। डिसेम्बर 25 तारिखया दिं येशू ख्रीष्टया जन्म इस्राएलया बेथलेहेमय् जूगु खः। पवित्र आत्मापाखें प्वाथय् दुम्ह कुमारी मरियमपाखें जन्म जूम्ह येशू ख्रीष्ट स्वंगू मू लसता, मुक्ति, प्रेम व शान्ति ब्यूगु विश्वासय् इसाई धर्मावलम्बीतय्सं थुगु दिंयात दिवसया रूपय् हना वयाच्वंगु ख्रीष्टियन महासंघं न्यथंगु दु। मनूतय्त मतिना ब्यूगुलिं प्रेम दिवस, शान्ति पलिस्था याकेगुलिं शान्ति दिवस व दुःखं मुक्त याकूगुलिं मुक्ति दिवसया रूपय् थुगु दिंयात हना वयाच्वंगु धापू ख्रीष्टियन धर्मावलम्बीतय्गु दु। थ्व दिवसया लसताय् विक्रम सम्वत 2063 सालंनिसें 2074 साल तक सार्वजनिक बिदा ब्यूगु खःसा 2075 सालंनिसें धाःसा इसाई धर्मावलम्बीतय्त जक बिदा ब्यूगु खः। आः तकया दुने नेपालय् 30गू लखम्ह इसाई धर्मावलम्बीतय्गु दुगु महासंघया दाबी दु। लिपांगु इलय् नेपालय् नं थ्व दिंयात आपालं न्ह्याइपुक हनेगु याःगु दु। तर थुगु दँ कोरोना महामारीया हुनिं यानाः चःपचा म्हो जूगु खने दु।